राम राम सारी भाणां नै, सारे भाइयां नै, काकी ताइयां नै, सारयां नै राम राम। और सब ठीक ठाक होंगे, या उम्मीद है, या परमपिता परमात्मा तै प्रार्थना है। सुबह की काम लाग रही हूँ बेबे, इब थोड़ी शांति मिली है शाम नै, और दोपहर तै न्यू मान लो खाट में जा है, क्योंकि इतना ज़्यादा गर्मी हो, सुबह का करके और लेट गई थी। उसके बाद इब दोबारा तै फेर न्यू मान लो काम चाले जा है, पूरा दिन न्यू चाले जा है। दोपहर में थोड़ी देर रेस्ट मिले है, तो ईब टाइम लाग्या है, मैं कल ईब थोड़ी वीडियो बनाऊंगी। तो मैंने अरबी की सब्जी छोक रखी है, वा चेक करनी है, कूड़ा डाल के आई थी। और एक काम और हो गया था बाहर जाण का, तो गृहस्थी में भाई काम के मन्नै के में लाग्या ही रह है। ओह, इस चाकू तै या थाली ठाणी पड़े, देखो यार, ये थाली ये उस साइड तै ठाई है, और इब इस तै यो ठाणी पड़ेगी थाली। ये देखो इस तरिया, और यहाँ पर रख दूंगी इसनै मैं, और फिर इसनै मैं एक बार ओढ़ के देख लूँगी अक अरबी म्हारी तैयार हुई है कि नहीं हुई है। ये देखो, तो अरबी में थोड़ी सी कसर है, वैसे देखो फूटे है अच्छी तरिया, तो थोड़ी तोड़नी पड़ेगी इस तरह, है ना, इस तरह हमने तोड़नी पड़ेगी। फिर है ना, इतना स्वादिष्ट साग बनेगा इसका, बस। और इसमें केवल जमाण का छोंक लाया है और साथ में चार मिर्च कूट के डाली हैं, और एक पाव ये अरबी है, एक पाव में पूरी बरकत हुआ है। केवल जो ये फाड़ है ना, जो ये टुकड़े हैं अरबी के, तो इन पे चम्मच तै न्यू दबाव देना है, देखो इस तरह। और फिर ये है ना, टूटने के बाद बिल्कुल स्वादिष्ट सब्जी तैयार हो जाएगी। और 10 मिनट और पकानी पड़ेगी, क्योंकि इसमें पानी थोड़ा ज़्यादा रह रहा है। देखो, पानी थोड़ा सा ज़्यादा रह रहा है। और इस तरह बनन लाग रही है। तो ये भी थाली दोबारा ढक देनी है अच्छे से। और देखो, आटा गूंथ के रख दिया है भाई, आटा गूंथ के और रख दिया है यहाँ पे, और चकले तै ढक दिया है। और बेलन म्हारा यो रख्या, यो बेलन इसमें रख दूंगी। और मतलब मेरी है ना, खाना बनाने की तैयारी होगी है। दूध उबाल दिया है और बर्तन ये धुए ओड़ है ना, जो चाय पानी के धोए थे, इन जचा दूंगी। इब मैं आप सबसे बात करते करते तो बहुत प्रॉब्लम हो रही है जीवन में, सच बताऊं तो बहुत ज़्यादा परेशान हो रही हूँ, न्यू कह सकूँ मैं। आँख दुखनी आ गई बड़ी बेटी की, और मेरे हस्बैंड की भी आँख दुखनी सी आ रही थी, हल्की लालक थी आँख्यां में। जब मैंने उनके डाल दिया था कैप्सूल, तो किसे के भी अगर न्यू लागे ना, लाल लाल सी आँख लागे, तो कैप्सूल डाल दिया करो। जो आँख दुखनी आओ, जब कैप्सूल नहीं डालते, वो डाल दिया करो। कति सब तै बेस्ट तरीका है। देखो, न्यू कहा करे, बीमारी होण तै पहले ही काबू करी जा तै अच्छी बात है भाई। कुछ तो म्हारे हाथ में ना होता, उसका तो करया के जा सके है। और एक बात और, बेटी कह रही थी, "मम्मी, पाँ दुखे हैं।" तो पाँ दुखण का यो भी हो सके है भाई, कदे डेंगू का प्रभाव हो, क्योंकि मच्छर इतने ज़्यादा हो रहे हैं, किते न किते लड़े हैं। देखो, पसीना, पसीना दिख्या, यो हद ज़्यादा पसीना आवे, इतनी गर्मी है, मतलब जिसकी कोई हद नहीं। और ये रसोई में काम करना भी मजबूरी है एक औरत का, तो है ना, न्यू मान लो रसोई कार्य क्षेत्र सबसे बड़ा कार्य क्षेत्र वो है रसोई, किचन बोल सकते हैं। तो डेंगू की बात कर रही थी मैं, बाई चांस डेंगू के लक्षण हो, दर्द होना, मान लो पैरां में दर्द होवे बच्चे के या फिर बड़े के, तो डेंगू हो सके, डेंगू हो। तो थोड़े से लक्षण पे सावधानी अगर हम बरते हैं ना, तो बीमार होने तै हम बच सके हैं, है ना। देखो, बात करते करते या बर्तनदानी कर दी खाली, इब इसनै मैं बाहर रख दी एक बार। तो खाली बैठ के वीडियो बनाने का कति टाइम नहीं, सच बताऊं। और काम करते करते बनाऊं तो मेरा ट्राइपॉड टूट गया भाई, दो ट्राइपॉड मंगवा लिए, इब और मैं मंगवाती कोन्या। इब है ना, यूट्यूब तै एक पैसा भी नहीं आया है, जिसकी मतलब इंतज़ार है वो। मैं बात तै फिर पीछे हट जाऊं। देखो, मतलब डेंगू का जिक्र हो रहा था, तो डेंगू का के तरीका है, गिलोय, या गिलोय है ना, सबसे खास चीज़ है। तो देखो, बाहर तो थोड़ी सी काटी थी शाम होने तै पहले, और मैंने या चक्कू तै काट काट के इस तरह कर दिया, कूटनी ना पड़े, कूटन में ना इसका रस बाहर निकल जाए, या बात मैंने देखी है। तो देखो, चार चार टुकड़े कर दिए, फिर इस तरफ से तीन टुकड़े कर दिए पतले पतले। और मैंने कल उबाली थी गिलोय, देखो या रही गिलोय, ए या रही, उबाल रखी है, या ए छान के बेटी ती पिला दी, मन्ने भी पी, छोटी बेटी ती पिला दी और बच्चों के पापा ती। और आज फिर पिलाऊंगी, ताकि जो यो मतलब अगर डेंगू के लक्षण हैं तो उस डेंगू तै बच जावां, क्योंकि प्लेटलेट्स घट्या करें उसमें। प्लेटलेट्स अगर घटती चली जाएंगी ना तो प्रॉब्लम हो जाया करे भाई, फिर तो एडमिट होए पैंडा छुट्या करे। तो शुरू में मतलब गिलोय उबाल के पिलानी शुरू कर दी मन्नै सभी तईं, परिवार के सभी सदस्यां तईं। भाई मैं भी पीऊँगी, न्यू कोन्या कि मैं नहीं पीऊँगी। 1 मिनट, एक काम है, फिर बात करूँगी। तो एक काम आ गया था भई, उसमें ध्यान चला गया था। तो यो छाण के, मतलब देखो, गिलोय हमने पतीले में डाल ली, 2 गिलास डाल लिया पानी, इतनी सी गिलोय में 2 गिलास पानी डाल के और उसमें फिर उसने उबाल लो। उबालने के बाद उसने छाण के और हल्का गरम, हल्का गरम अगर पिया जा ना तो अच्छा रहवे है। और अगर हम ये सोचें कि भाई नहीं, गर्मी ज़्यादा है, तो आप उसने थोड़ा उबलने के बाद, ठंडा होने के बाद ले सकें हैं। तो इस तरह हम अपना बचाव कर सकें हैं। मौसम हो रहा है हद तै ज़्यादा ख़राब, तो इसमें हमने बहुत सारी सावधानी बरतनी पड़ेंगी। और सबसे मेन बात है पानी ज़्यादा से ज़्यादा पीना। पूरा दिन आप न्यू सोचोगे कि के काम करते रहे, तो कई बार भाई न्यू सोचते होंगे भाई, ज़्यादातर देखो काम भी बहुत ज़्यादा करे हैं। देखो वे कपड़े धोए थे ढेर सारे, वे रहे। और इस तरफ दिखाऊं तो कपड़ों का ढेर लाग रहा है। देखो एक दरवाजे पे कुर्ता टंग रहा है, टांग रख्या, मतलब भाई सुखाण की देखो म्हारे इतना स्पेस नहीं है। झूठी बड़ाई मन्नै आया नहीं करें, छोटा सा घर है, बहुत प्यारा है मन्नै यो घर, बहुत मतलब अपनी जो कुटिया है ना उसमें बहुत मन खुश रहवे है मेरा। और हमारे घर में जो आवे हैं भाई उनने भी हम अपनी तरफ से है ना पूरी खातिरदारी करया करें, चाहे नणंद नणदोई आवें भाई, चाहे भाई भाभी आवें। तो यहाँ पे कपड़े फैला रखे हैं देखो सोफे पे, और किते जगह है नहीं भाई, सोफे पे फैला रखे देखो उधर तक ये फैला रखे। और यहाँ पे भी कपड़े देखो, ये चूंदड़ी, ये चिड़िया की चूंदड़ी लाई थी मैं, चिड़िया के छापे की, तो ये चूंदड़ी धो धा के और डाल रखी है बेड पे, और इन्हें संगवाऊंगी। बाकी देखो साफ सुथरा अपनी तरफ से कर रख्या भाई। देखो जो सामान है घर में उसने तो हम कित रख सके हैं, वो तो घर में ही रहना है, मानो हो ना इस बात ने। यहाँ पे चाकी सेट कर रखी है कमरे में, यो फ्रिज है, चारों तरफ अगर दिखाऊंगी ना, न्यू कहोगे कि सामान तो ही घिरा पड़ा है, कमरा कमरा ना रह रहा, मतलब स्टोर हो रहा है एक तरह से। तो यहाँ पे सोफा है और इससे आगे है रैक और साथ में है फिर बेड, और बेड के साथ में फिर उस तरफ से शुरू हो जा अलमारी। तो ये अलमीरा है सारी। तो वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो। और इतनी ज़्यादा गर्मी हो रही है, इतना मतलब डेंगू और आँख्यां का दुखना तो इतना फैल रहा है, मतलब सुबह मैंने वीडियो इसीलिए नहीं बनाई, मका कदे मेरी आँख दुखनी आती हो और मान लो अगर मैं वीडियो बना लूँ भाई, कैमरे ने मान लो फ़ोन ने हम फेस करें हैं तो देखो इसकी रोशनी निकले है ना, तो वो आँखों में नुकसान ना कर दे भाई, डबल दिक्कत ना हो जाए। न्यू देख लो कि परिवार में एक के भी दिक्कत हो जाए ना, उसका ध्यान रख लिया, वो ये बहुत बड़ी बात हो जाए। और काम इतने ज़्यादा हो जाए हैं कि करण आले ने पता होवे है। तो न्यू मान लो सुबह से काम लाग रही हूँ, तो इब मेरे पूरे हुए ही, रोटी बनानी है और फुर्सत लागते ही मैंने वीडियो बनानी शुरू कर दी। तो पसीना कती है ना, रुक नहीं रहा, हद से ज़्यादा पसीना। प्लीज़ वीडियो पूरी देख्या करो, लाइक करो, सब्सक्राइब कर दियो और शेयर कर दियो। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। परमात्मा सब ने खुशियाँ दे।